वो दिन आए, आमा बउराए। कि 12 जनवरी के मोर पिक्चर आथे, जेकर नाम है माटी पुत। फिल्म में भी मैं अलग किरदार करे हूँ, मतलब मेछा काटे हूँ। तो मैं इंतजार करत हूँ 12 जनवरी के, और आप मन के प्यार और आप मन के मया दुलार के। जानी हम राजकुमार हैं, ना तीर से, ना तलवार की धार से। मोर पीछे में देख सकत हो माटी पुत्र पिक्चर के पोस्टर लगे हे शहनाई गार्डन, राजधानी रायपुर के। यहाँ पर मीटअप है माटी पुत्र पिक्चर के, पूरा टीम मन यहाँ पर आए, इंस्टाग्राम और यूट्यूबर मन भी आए हैं। चलो आप मन ला स्टार कास्ट मन से मिलाथन, मुस्कान साहू जी आए हैं और शिवम साहू जी भी आए हैं, पिक्चर के अभिनेता अभिनेत्री मन पूरा आए हैं। देख सकत हो पूरा यहाँ पर मीटअप टाइप है। बीए फर्स्ट ईयर में देखे रहे मैं आप मन ला, वो मैं एकदम पतली रहे हूँ, लेकिन ये माटी पुत्र पिक्चर बनावत बनावत इतना कैसे चेंज हो गए? एकर पीछे का राज का है? अब देखो, माटी पुत्र के साथ साथ काम इतना करे ल पड़ गए ना कि खुद के फिटनेस बर समय नहीं दे पाए। और सिंपल सी बात है, अगर समय नहीं दे पाबो तो वेट तो बढ़ जाही, लेकिन फिल्म में वेट नहीं बढ़े, आप मन देख लो। अच्छा। तो ये तो रहिस हमर हंसी मजाक में। आप मन के माटी पुत्र पिक्चर आवत है, कैसे रहिस एक्सपीरियंस है, मूवी के बारे में का बोलना चाहता देखो, दर्शक मन? एक्सपीरियंस बहुत अच्छा है। और जब कहीं होथे कि हम कोई नया एक्टर या नया डायरेक्टर के साथ जब काम करथन, तो हमला भी कुछ बहुत सीखे ला मिलथे, कुछ अनुभव नया मिलथे। देखो, पुराना के साथ जब हम काम करथन, तो एक अनुभव ही रहथे, लेकिन जब कोई नया पर्सन के साथ काम करन ना, तो कुछ अच्छा अनुभव मिलथे कि हम का गलती करथन या का चीज़ है जेला हम बेहतर तरीके से अउ दे सकन, ओकर से सामने वाला भी कैसे कंफर्टेबल रही। बहुत बढ़िया अनुभव है, बहुत बढ़िया फिल्म। अच्छा, शिवम साहू सर के पहला मूवी है, कैसे एक्सपीरियंस रहिस हे? काबर डेब्यू करत हे मूवी में, है ना, एकर एक्टिंग ला देख के कैसे लगिस आप मन? देखो, पहली पहली तो ऐसे होथे कि जब फर्स्ट टाइम फिल्म में आना, फर्स्ट टाइम कैमरा के सामने काम करना थोड़ा चैलेंजिंग होथे, लेकिन शिवा जी एक ऐसे एक्टर है जो ऐसे नहीं लगिस कि पहली बार काम करत हे, बहुत कंफर्टेबली काम करिस। सर, आप मन के पहली मूवी है, बधाई, आप मन के फर्स्ट मूवी, डेब्यू मूवी, कितना एक्साइटेड फील करत हो? एक्साइटेड फील तो करत हूँ यार, काबर कि पहला फिल्म है और हर इंसान ला, कहे जाए तो हर एक्टर ला अपन फिल्म मतलब सिनेमा हॉल में लगे के इंतजार रहथे। तो मैं इंतजार करत हूँ 12 जनवरी के, और आप मन के प्यार और आप मन के मया दुलार के। एक्टिंग के लाइन में कैसे आप मन आए, कब से करत रहे एक्टिंग लाइन? एक्टिंग तो बेसिकली इंसान तो एक्टर अंदर से बचपन से ही रहथे। दरअसल का होए, जब मैं छोटे रहूँ तो हमर यहाँ रामलीला चले। हमर यहाँ आज भी दशहरा में रामलीला चलथे, जहाँ मैं राम के किरदार निभाता हूँ और मोला ये 14 साल हो गए। तो हमर यहाँ नाना जी रहिस हे, वो सब ला, गाँव वाले मन ला दशहरा के रिहर्सल कराए, तो मतलब देख देख के सीख गया हूँ। अच्छा, मतलब कहीं से ट्रेनिंग नहीं ले अपन एक्टिंग के? नहीं, ट्रेनिंग तो नहीं ले हूँ, बस अब सीखत हूँ मैडम मन के साथ। अच्छा, एमा गाना बहुत अच्छा वायरल होवत हे अमरैया वाला, आप मन एक्टिंग के साथ साथ सिंगिंग भी करत हो, गाना थोड़ा गुनगुना रहे थे अमरैया वाला। देखो, यही चीज बोल के आप मन मोला हमेशा फंसा देता हो। पिछले बार भी जब मिले रहे, नहीं, लाइव सब देखथन आप मन ला। पोस्टर विमोचन में भी जब आए रहे, तो देखो, मैं सिंगिंग तो ऐसे सीखे नहीं हूँ, अपन खुद के सुने बर गा लेत हूँ ऐसे ही। अब का है, एक प्रोफेशनल सिंगर मन के अलग होथे। अब मैं थोड़ा बहुत गा लेत हूँ, सुर भी एती ओती हो जाथे। वो दिन आए, आमा बउराए, फूलत मउहा के पीके मतौना, माते रहि जाए रे, माते रहि जाए। फूलत मउहा के पीके मतौना, माते रहि जाए रे, माते रहि जाए। मैम, आप बस सिंगिंग बने ला आ रहे हैं या फिर एक्ट्रेस बने ला आ रहे हैं? अब देखो, मैं जब इंडस्ट्री में कदम रखे हूँ, मतलब जब मैं ये लाइन में जब आना मोर शुरुआत होइस, तो मोर सिंगिंग और डांसिंग दोनों एक साथ होए रहिस हे। ओ समय जब डीजे डांस प्रतियोगिता हो या कुछ भी होत रहिस हे, तो मैं कैसेट बजा के डांस नहीं करे रहे हूँ। मोर स्कूल के जो टीचर रहिस हे, वो एक झन हारमोनियम लेके बैठे रहिस हे, एक झन तबला लेके बैठे रहिस हे, और मैं डायरेक्टली गा के लाइव परफॉर्मेंस दे रहे हूँ। मैं डांस भी खुद करे रहे हूँ, मैं गाए भी खुद रहे हूँ। हाँ, लेकिन ज़्यादा रुझान एक्टिंग में है, तो आज एक्टर बन गई हूँ। डिफिकल्ट तो बहुत ज़्यादा रहिस हे, जे हिसाब से हमन शेड्यूल बनाए रहेन, उस हिसाब से डबल चले गए शूटिंग ह। और एक्टर कहे जाए तो फिल्म में सब अनुभवी एक्टर है, तो ओकर साथ काम करे में बहुत मजा आइस हे, बहुत आसान हो गए। और दिन कहे जाए तो कैलकुलेशन करके कैसे बताऊँ, दिन 45 दिन। 45 दिन। काबर कि मैं दिन गिनत रहे हूँ। काबर नहीं, सामने नवरात्रि रहिस हे तो मोर अपन लाइव शो भी चलथे ना, तो मैं दिन गिनत रहे हूँ कि हाँ इतना दिन हो गए, हाँ इतना दिन हो गए। तो हाँ, अगर मोला कंप्लीट करना है, मतलब सॉन्ग मिला के 45 दिन टोटल। चलो मैम, ऑल the best दोनों झन ला मूवी के लिए, माटी पुत्र के लिए। धन्यवाद। 12 जनवरी आप मन की मूवी आत हे, तो संगवारी हो, आप मन भी अपन नजदीकी सिनेमा घर और दूर दूर के सिनेमा घर में भी देखे ल जाहा। फिल्म के नाम है माटी पुत्र। 12 जनवरी का आवत हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय माटी पुत्र। तो का हे संगवारी हो कि 12 जनवरी के मोर पिक्चर आथे, जेकर नाम हे माटी पुत्र। अपन अपन माटी के कहानी हे। अगर अपन माटी से प्यार करथो, अपन भुइयां ला प्यार करथो, तो 12 जनवरी के ये पिक्चर जम्मो छत्तीसगढ़ में लगत हे, देखे ला झन भुलाहू। 12 जनवरी, माटी पुत्र। अच्छा, माटी पुत्र पिक्चर के नाम हे सर, बहुत अच्छा लगत हे पिक्चर में अपन अभिनय करे हा। अब गुइयां में तो धूम मचा रहे, लेकिन ये पिक्चर के जरिए से का अपना दर्शक मन देखाहा? देखो, गुइयां में मैं रुद्रा रहे हूँ, तो रुद्रा से ना, रुद्रा के भौकाल रहिस, सब डरत रहिस रुद्रा से। जैसे हर पिक्चर में मैं यहाँ मार खाता हूँ, गुंडा मन से पिटता हूँ, गुंडा बनता हूँ ना, ती पाए के। लेकिन ये पिक्चर में पॉजिटिव रोल करता हूँ, तो मैं गुंडा मन ला मारत हूँ। तो बहुत टाइम के बाद एक पॉजिटिव कैरेक्टर करे हूँ। पिछले साल ये पिक्चर आए रहिस मार डरे मया मा, जेमा कॉमेडी करे रहे हूँ, एमा कॉमेडी नहीं करत हूँ, लेकिन हाँ, सीरियस कैरेक्टर, पॉजिटिव कैरेक्टर करत हूँ। और हमर छत्तीसगढ़ में एक परंपरा है, ममा और भांजा के, ममा भांचा के परंपरा है हमर छत्तीसगढ़ में। तो मैं ममा के रोल करत हूँ और हीरो हा भांचा के रोल करत हे। वैसे हर पिक्चर में, छत्तीसगढ़ी पिक्चर में आप मन ला देखे ल मिलथे सर, मतलब पूरा एकदम लगत छत्तीसगढ़ के जनता मन आपे मन ला मया दुलार बहुत ज्यादा करत हे। चक्कर का हे एकर पीछे? अउ ज्यादा करो। अच्छा। अउ ज्यादा करो, ज्यादा तो मया जीव जान जो पिक्चर में नहीं दिखत हो ना, वो में भी आ जाओ। अच्छा। तो अउ मया करो, अउ दुलार करो, बोलो हर पिक्चर में प्रोड्यूसर ला कि मोला क्रांति दीक्षित चाहिए, तो मैं आ जाऊँ। अच्छा। तो संगवारी हो, कुल मिला के क्रांति दीक्षित के अगर आप मन ला केमिस्ट्री देखना है तो 12 जनवरी के आना है आपके नजदीकी सिनेमा घर। पिक्चर के नाम है सर? माटी पुत्र, 12 जनवरी के जम्मो छत्तीसगढ़ में। फिल्म में भी मैं अलग किरदार करे हूँ, मतलब मेछा काटे हूँ, फिर मेछा लगा ले हूँ, बाल ला झितरा बनाए हूँ, रीछ बन गए हूँ, और सबसे बड़े चीज है, बहुत खूंखार काम करे हूँ। अच्छा। लेकिन मैं जिंदगी में खूंखार नहीं हूँ, बहुत दयालु आदमी। दयालु आदमी, दयालु नहीं कह सको, ईमानदार आदमी हूँ। और मैं ईमानदार कलाकार हूँ, एकर सेती हर फिल्म में ईमानदारी से काम करता हूँ। और हमर छत्तीसगढ़ के जनता जेन है, मोर ऊपर बहुत आशीर्वाद देथे, ऐसे मया दुलार बनाए रखो। 12 जनवरी से हमर फिल्म लगत है हर नजदीकी सिनेमा घर में, तो आप मन जाके देखो। संतोष भाई एला निर्देशित करे है, हमर मुस्कान साहू जी एमा हीरोइन है और शिवाजी हमर हीरो है और संगे संग में एकर म्यूजिक डायरेक्टर है नवीन देशमुख जी। तो आप ला बहुत बढ़िया फिल्म देखे बर मिली। 12 जनवरी ले जरूर देखो माटी पुत्र। एक्टिंग के साथ साथ अपन मिमिक्री भी कर लेथा सर। भैया, आवाज भी निकालथन। एक आध ठीक हो जाए। अच्छा है भैया, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं मराठा बोल रहा हूँ, मैं नाना बोल रहा हूँ। एक मच्छर आदमी को हिजड़ा बनाता है, हिंदू का खून भी लाल, ये मुस्लिम का भी लाल भैया। जानी, हम राजकुमार हैं, ना तीर से, ना तलवार की धार से। हाँ, 12 जनवरी 2024, हाँ, माटी पुत्र आ रहा है। अरे बिजुरवा, हम अमरीश बोल रहा हूँ। अरे 12 जनवरी 2024, अरे यहाँ तो सब दिलजले हैं। अरे बिजुरवा, ये अमरीश पुरी जी है, अलग अलग 20-25 आवाज निकालता हूँ भैया। तो संगवारी हो, कुल मिला के अगर इखर मन के केमिस्ट्री ला आप मन ला देखना है तो 12 जनवरी का आय ल पड़ही। सर मन भी अभिनय करे। सर, आप पहला मूवी का है आप मन के? नहीं भैया, मैं ना जैसे कि छत्तीसगढ़ी चार पांच पिक्चर हो गए, सुपर हीरो भैंसा में मैं गुंडा, काली गुंडा के रोल करे हूँ। जी हाँ, 3 तारीख के यूट्यूब चैनल में आही एवीएम में। अच्छा। और साथ ही में हाँ भैया, नवा बिहान करे हूँ और काका जिंदा करे हूँ और हिंदी फिल्म में शेरनी करे हूँ विद्या बालन मैडम के साथ, ओमे गुंडा के रोल। चार पांच छत्तीसगढ़ी हो गए, हॉन्टेड रिसोर्ट है, बड़ा कन में करे हूँ भैया। और 25 आवाज भी निकालता हूँ। आप मन मया दुलार दुहू भैया, बहुत बढ़िया पिक्चर बने हैं। और अगले पिक्चर आवत है 12 जनवरी के माटी पुत्र ना सर? हाँ, आवत है मिथुन के स्टाइल में। अरे संगवारी हो, अरे मैं मिथुन बोलत हूँ ना, अरे 12 जनवरी 2024 के, अरे देखना है का? अरे साला पब्लिक के पास टाइम नहीं है, क्या बोलता है? अरे अपन मिथुन दा बोल रहा है ना। ये सब बहुत बहुत आवाज निकालथन भैया, देखना है। अरे देखना है, मैं अमरीश बोलत हूँ। अरे देवी सज्जनों, कंप्यूटर जी इसे लॉक किया जाए। अरे साला अपन वाले जो कभी लाइन में खड़ा नहीं होता है। अरे सरजमीने हिंदुस्तान, अस्सलाम वालेकुम। हे, 12 जनवरी है। अरे अपन तो आ रहा है, तुम भी आने का क्या? बच्चन बोल रहा है, हैं? पिक्चर माटी पुत्र देखे ला आना है ना सर? अरे माटी पुत्र ला देखे बर आना है, लंबू काका घलो आथे, अमिताभ बच्चन, और मैं भी आवत हूँ, हैं? और सीजी लाइव ला, हाँ, लाइक करना है, कंप्यूटर जी, सब्सक्राइब करना है और लाइक भी करना है, हैं? चला, चला सर, ऑल the best है मूवी के लिए, माटी पुत्र। धन्यवाद भैया, आप मन ला।